आप जम्मो संगवारी मन ला आज बिहन के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, अभी हमर गांव डहर बढ़िया बादर वादर कुछ नहीं से लगत हे, आज फेर घाम करके लगत हे। कल गिरिच पानी हमर गांव डहर से भले अरोती चुहौ, आप मन के गांव तरफ गिरिच के नहीं? अउ अभी हमर डहर के खेती किसानी ह निच सिरा हे, मतलब अभी भर्रा भांठा म नांगर ह नी चढ़े हवे, कोखरो कोखरो ह चढ़े होही। हमर एक ठी छोटे थरहटी ह बांचे हवे, भर्रा ल त जोते हे ददा ह कल। अउ देख सकत ह, एदे संगी ह आज फेर मिसवाए अंकवाए लाए हे। कल दतारी फांदे रहिस हे, तहाँ बइला ह भाग गइस खेत ले, त ओला फिरात फिरात भुरका म गोड़ ह डला गे, त लेचक गे हवे। त दाई ह दे आंके बर हंसिया ढो हवे, सेना ल सिलगा हवे, अउ एदे राख लगात हे। आप मन के गांव तरफ से लेचकथे त मीस था आंकथे के नहीं, देखत हे मतलब कोन नस टरके हे करके। मैं आके खाबे कसम। त तहीं तो कहत गरुआ नी आए, गरुआ नी आए, वो देखा दे, देखो दे। रून देबे गा, एती ले अउ रून देगा। एदे मौसी ह पकड़े हवे, मत या झटके करके। अउ देख सकत ह, चट चट फूटत हे, नस टरके रथे तइसने फूटथे। एहू चला, यह ज्यादा करील उठाए जाथे। काल छेरिया ला छोड़ के भाग गे ना। संगवारी हो, देख सकत है, दे, ए जगह कागजात हवे भांची मन के, मतलब इखर अंगसूची बोलथे तेन चीज। पहिली जमाना म अउरे रहिस हे, अब अउरे अंगसूची आ गे ग्रेड वाले सरकारी स्कूल के, अउ प्राइवेट स्कूल के भी अलग आ गे। त आप मन कौन से वाले अंगसूची के समय म पढ़े हा, अइसन हे ग्रेड वाले कि नंबर वाले? त उमला अंगसूची के जरूरत हवे त व्हाट्सएप करे ल कहे हें। उमन बिहाव होके खरगहना गांव गे हें, बिलासपुर जिला के, हमरे जिला के। त एला भांचा, मतलब मोर पड़ोसी के भांचा के मोबाइल म व्हाट्सएप करे हंव, मोर म डाटा सिरा गे हवे त। संगवारी हो, एदे हमन पहुंच गे हन थरहौटी म। अब थरहा कांचे के तैयारी चलही। कल बांचे हवे खेत, तेन म लगाए जाबो। बिसनी धान के थरहा हे। आप मन के गांव तरफ बिसनी धान के थरहा लगाथा कि नहीं? का का धान के थरहा लगाथा? एदे कांचे ला इसने कांचथे, मतलब पानी नहीं हे थरहौटी म, काबर कि थरहौटी म जोंक हवे, अगर पानी भर देही त जोंक धरही निंदनहा मन ला, ओखरे लिए इसने कांचत जथन। संगवारी हो, एक खेत में जेन म हमन थरहा लगाया हन, कल भी आ रहेन त कल पाँच जने रहेन, अउ आज भी मतलब पाँच जने हो गए हन। अभी एक जने अउ आ हे हमर साथी, त अभी देख सकत ह एतके लगे हवे, अउ अभी एतके बाँचे हे। अब इसे लग जही कहू लागत हे बेरा के बुड़त तक, काबर कि पाँच जने हन, अउ अभी एक भैया आहूँ बोले हे त अब आ जही त अउ जल्दी उसर जही। अभी जात हन, एदे झोला म रखे हूँ चना, अउ का बोलथे, केला लाहे, सेव ला हवे, अंगूर ला हवे घर गोसइया मन। अगर आप मन ला खाए बर होही त आ जावा। अउ मिक्सचर भी हवे साथ म। अउ देख सकत ह हमर गांव डहर के जोंढरी के बाल, मतलब जीली निकल गे हे। हमन जीली बोलथन, आप मन का बोलथा? त तोर नहीं बनात हव। अउ ओखर का बोलथे, मेछा भी निकल गे हवय कई ठी जोंढरी के, देख सकत हा। अउ ए दे, एहा कोइलार भाजी के पेड़ आय, तुंहर ती मिलथे के नहीं कोइलार भाजी? अउ ए दे, एहा उपका कांदा, सेमी, झुनगा, बरबट्टी सब हवे। अउ ए दे, जहाँ कोचई लगा हवे, कोचई के पान अउ उर्दी दार ल मिला के मोंगरी मछली बनाथे जे, आप मन खा के नहीं कभू? संगवारी हो, जइसे थोड़ा आराम करथा, त आप मन भात साग वगैरह ला रथ के नहीं? एमा हमन भात साग ला हवन, निकालत हवन एमा के भात साग ला। मसूर साग, मसूर भूंजी। देख, एहा खड़ी मसूर के घुघरी आय, एकदम फ्राई करे हवे दद्दू के अम्मा ह। आय मा, हाँ, गलती हो गे संगवारी हो, एखर नानी रांधे, मतलब मोर मामी मन। एमा भात हवे, दिखात हव। खोलत नहीं है यार, खोलत। ए दे केला वगैरह ला तो खा डाले हन। ए दे प्लेट मा चना ला तर के ला हवे। अउ ए हरे मतलब ए दे लगभग 3-4 फीट हवे भुइयां ले लमरे बर, तहाँ कुआं ह भर जात हवे। एहा मतलब ये वाले आय, का बोलथे, सीमेंट वाले कुआं, रिंग वाले। अब ओखरिया ला ए दे ईंटा म बांधे हवे। संगवारी हो, हमन जतका नाश्ता पानी ला रहिन हे घर गोसइया मन, खेत गोसइया मन, तेला हमन खा डालेन, त थोड़किन 5-10 मिनट आराम करब, काबर कि खाए के तुरंत बाद काम म भिड़िया त होड़ो लागथे, मतलब अजीब टाइप लागथे। अउ देख सकत हा हमर गांव डहर के हमर गांव में बड़े-बड़े पपीता हे। हाँ। ये तो फरे हे, अभी बड़े होने वाला हे। पपीता हे। पपीता हे। हाँ। कोन गुरुजी पढ़ाथे रे? पपीता हे कहाथे संगवारी हो, आप मन बतावा, एहा पपीता के हिस्सा हे। अब अभी उजरिया नहीं हे साल, मतलब एहा भादो नोहे, सावन के एक ठी, मतलब दूसरइया सावन के पहिली पाख अब सिराए वाले हे। दूसरइया पाख सिराही त मतलब हो जही भादो कुंवार लगत हे, उजरियावत पाकत ले। त आप मन के गांव तरफ मिलथे के नहीं कि बाजार ले खरीद के खाता, अउ आप मन खाता के नहीं? अइसे बढ़िया लागथे छीता के फल हर। अउ एखर भाई के बहाने तेन एक ठी रामफल होथे, त रामफल हमर गांव तरफ नहीं होय। हाँ, अइसे मतलब गिने चुने का दो ठो पेड़ होही हमर गांव में। ओहा गर्मी के दिन में पाकथे, अब एहा तेने अभी ये बरसात टाइम में, मतलब बरसात निकले के बाद। त आप मन ला रामफल बढ़िया लगथे कि छीता फल बढ़िया लगथे? अभी ये उजरा नहीं हवे, अउ आधा देख सकत हव, दे मर मर गे हे, काबर के पुराना हे, जेन मरल टाइप दिखत हे ना। त ए दे चला संगवारी हो, अब थरहा लगा लेबो त आखिरी में फिर मिलब, तब तक इंतजार करत रहिहा। संगवारी हो, हमन दे खेत ले थरहा लगा के आ गे हन, थोड़किन बच गे हवे एक दो आंटी के। अब छुट्टी कर देइन हे खेत गोसइया मन, तब घर जात हन।